Алло? Слушаю. Да, слушаю, госпожа Берин. Не занята. Ладно, хорошо, мы будем вас ждать. Но, может, лучше встретиться в кафе? Ладно. Хорошо, будем ждать. Нет, я ему не скажу. И вам хорошего вечера. Звонила бабушка Селима. Зачем? Что она тебе сказала? Завтра утром приедет к нам на кофе. К нам приедет? Угу. В этот дом? Мама, у нас вообще-то нет другого дома. Хаке, смотри, господин Ихсан приехал за Асеной. Добрый день. Добрый. Проходите. Прошу, Асена в спальне. Ихсанчик? Всю ночь плакала. Уснуть не смогла. До утра не спала. Дома поспишь. Вставай, собирайся. Мы едем домой. Ихсан? Ты нас простил? Я этого не говорил. Просто едем домой. अली अब भी वही बैठा था एक खाली कप के सामने, जैसे वक्त थम गया हो। बाहर से गुजरने वाले शायद इसे एक आम शख्स समझते, मगर उसके अंदर एक ऐसी कहानी थी जो कभी खत्म नहीं हुई। माहिन गई तो सिर्फ एक जुमला कहकर, कभी कभी मोहब्बत काफी नहीं होती। वो जुमला अली के दिल में कांटे की तरह अटक गया। वो सोचता रहा आखिर मोहब्बत कब काफी नहीं होती। माहिन ने सब कुछ छोड़ दिया, शहर, ख्वाब और वो शख्स जिसने उसके लिए दुनिया बदल दी। महीने बीत गए। एक दिन अचानक अली के दरवाजे पर दस्तक हुई। दरवाजा खोला, वही आंखें, वही खामोशी। माहिन सामने खड़ी थी। वक्त जैसे पलट गया मगर अल्फाज कहीं खो गए। दोनों खामोश थे, बस बारिश की आवाज दरमियान में बोल रही थी। अली ने हल्की सी मुस्कुराहट से कहा, अब आई हो जब सब कुछ बदल चुका है। माहिन ने आहिस्ता से कहा, नहीं अली, सब कुछ बदला नहीं, सिर्फ हम बदल गए। एक लम्हा ऐसा आया जब अली चाहता था कि वो सब कुछ भूल जाए, सारी नफरत, सारी दूरी, मगर दिल ने कहा नहीं। मोहब्बत की खूबसूरती यही है कि वो कभी मिटती नहीं, बस खामोश हो जाती है। माहिन ने जाते हुए दरवाजे पर मुड़कर कहा, अगर कभी किसी ने पूछा कि तुमने किससे मोहब्बत की तो कहना उससे जो खामोश रही, मगर हमेशा दिल में बोलती रही। और वो चली गई, बारिश थम गई। अली के होंठों पर एक लफ्ज रह गया, हमेशा। महीने गुजर गए, जिंदगी ने दोनों को अलग रास्तों पर डाल लिया। अली ने खुद को काम, दोस्ती और खामोश मुस्कुराहटों में छुपा लिया। माहिन अब किसी और शहर में थी जहाँ लोग उसे देखकर कहते कितनी मजबूत लड़की है, मगर किसी ने उसकी आंखों में वो अधूरी दुआ नहीं दी। एक दिन अली को एक दावतनामा मिला शादी की। माहिन की शादी लफ्जों ने जैसे उसके दिल पर पत्थर रख दिया। कुछ देर तक वो सिर्फ उसको देखता रहा, फिर हंस दिया, ऐसे जैसे हंसने से दुख कम हो जाए। मोहब्बत का अंजाम शायद यही होता है कि एक जीता है और दूसरा यादों में मरता है। शादी वाले दिन वो दूर से आया, किसी को बताए बगैर, बस एक आखिरी नजर में। माहिन दुल्हन के जोड़े में रोशनियों में गिरी हुई, मगर चेहरे पर एक अजीब सा सुकून और आंखों में वही खामोशी। जब दोनों की नजरें मिली, वक्त फिर रुक गया। अली ने नजरें झुकाए जैसे कह रहा हो मैं हार गया, और माहिन ने मुस्कुराकर आंखें झुकाए जैसे कह रही हो मैं भी। रात के आखिर में बारिश फिर शुरू हुई। अली अकेला निकला, वही सड़क, वही केपे, वही खाली कप, आसमान से गिरती हर बूंद कुछ यादें वापस ला रही थी। और दिल ने आहिस्ता कहा, तुम खामोश रहे मगर तुम्हारी खामोशी ने जिंदगी फिर बदल लिया। अली अब भी वही बैठा था एक खाली कप के सामने, जैसे वक्त थम गया हो। बाहर से गुजरने वाले शायद इसे एक आम शख्स समझते, मगर उसके अंदर एक ऐसी कहानी थी जो कभी खत्म नहीं हुई। माहिन गई तो सिर्फ एक जुमला कहकर, कभी कभी मोहब्बत काफी नहीं होती। वो जुमला अली के दिल में कांटे की तरह अटक गया।
वो सोचता रहा आखिर मोहब्बत कब काफी नहीं होती। माहिन ने सब कुछ छोड़ दिया, शहर, ख्वाब और वो शख्स जिसने उसके लिए दुनिया बदल दी। महीने बीत गए। एक दिन अचानक अली के दरवाजे पर दस्तक हुई। दरवाजा खोला, वही आंखें, वही खामोशी। माहिन सामने खड़ी थी। वक्त जैसे पलट गया मगर अल्फाज कहीं खो गए। दोनों खामोश थे, बस बारिश की आवाज दरमियान में बोल रही थी। अली ने हल्की सी मुस्कुराहट से कहा, अब आई हो जब सब कुछ बदल चुका है। माहिन ने आहिस्ता से कहा, नहीं अली, सब कुछ बदला नहीं, सिर्फ हम बदल गए। एक लम्हा ऐसा आया जब अली चाहता था कि वो सब कुछ भूल जाए, सारी नफरत, सारी दूरी, मगर दिल ने कहा नहीं। मोहब्बत की खूबसूरती यही है कि वो कभी मिटती नहीं, बस खामोश हो जाती है। माहिन ने जाते हुए दरवाजे पर मुड़कर कहा, अगर कभी किसी ने पूछा कि तुमने किससे मोहब्बत की तो कहना उससे जो खामोश रही मगर हमेशा दिल में बोलती रही। और वो चली गई। बारिश थम गई। अली के होंठों पर एक लफ्ज रह गया, हमेशा। महीने गुजर गए। जिंदगी ने दोनों को अलग रास्तों पर डाल दिया। अली ने खुद को काम, दोस्तियों और खामोश मुस्कुराहटों में छुपा लिया। माहिन अब किसी और शहर में थी जहाँ लोग उसे देखकर कहते कितनी मजबूत लड़की है, मगर किसी ने उसकी आंखों में वो अधूरी दुआ नहीं दी। एक दिन अली को एक दावतनामा मिला, शादी की। माहिन की शादी। लफ्जों ने जैसे उसके दिल पर पत्थर रख दिया। कुछ देर तक वो सिर्फ उसको देखता रहा, फिर हंस दिया, ऐसे जैसे हंसने से दुख कम हो जाए। मोहब्बत का अंजाम शायद यही होता है कि एक जीता है और दूसरा यादों में मरता है। शादी वाले दिन वो दूर से आया, किसी को बताए बगैर, बस एक आखिरी नजर में। माहिन दुल्हन के जोड़े में रोशनियों में गिरी हुई, मगर चेहरे पर एक अजीब सा सुकून और आंखों में वही खामोशी। जब दोनों की नजरें मिली, वक्त फिर रुक गया। अली ने नजरें झुकाए जैसे कह रहा हूँ मैं हार गया, और माहिन ने मुस्कुराकर आंखें झुकाए जैसे कह रही हो मैं भी। रात के आखिर में बारिश फिर शुरू हुई। अली अकेला निकला, वही सड़क, वही केपे, वही खाली कप, आसमान से गिरती हर बूंद कुछ यादें वापस ला रही थी। और दिल ने आहिस्ता कहा, तुम खामोश रहे मगर तुम्हारी खामोशी ने जिंदगी फिर बदल दिया। अली अब भी वही बैठा था एक खाली कप के सामने, जैसे वक्त थम गया हो। बाहर से गुजरने वाले शायद इसे एक आम शख्स समझते, मगर उसके अंदर एक ऐसी कहानी थी जो कभी खत्म नहीं हुई। माहिन गई तो सिर्फ एक जुमला कहकर, कभी कभी मोहब्बत काफी नहीं होती। वो जुमला अली के दिल में कांटे की तरह अटक गया। वो सोचता रहा आखिर मोहब्बत कब काफी नहीं होती। माहिन ने सब कुछ छोड़ दिया, शहर, ख्वाब और वो शख्स जिसने उसके लिए दुनिया बदल दी। महीने बीत गए। एक दिन अचानक अली के दरवाजे पर दस्तक हुई। दरवाजा खोला, वही आंखें, वही खामोशी। माहिन सामने खड़ी थी। वक्त जैसे पलट गया मगर अल्फाज कहीं खो गए। दोनों खामोश थे, बस बारिश की आवाज दरमियान में बोल रही थी। अली ने हल्की सी मुस्कुराहट से कहा, अब आई हो जब सब कुछ बदल चुका है। माहिन ने आहिस्ता से कहा, नहीं अली, सब कुछ बदला नहीं, सिर्फ हम बदल गए। एक लम्हा ऐसा आया जब अली चाहता था कि वो सब कुछ भूल जाए, सारी नफरत, सारी दूरी, मगर दिल ने कहा नहीं। मोहब्बत की खूबसूरती यही है कि वो कभी मिटती नहीं, बस खामोश हो जाती है। माहिन ने जाते हुए दरवाजे पर मुड़कर कहा, अगर कभी किसी ने पूछा कि तुमने किससे मोहब्बत की तो कहना उससे जो खामोश रही मगर हमेशा दिल में बोलती रही। और वो चली गई। बारिश थम गई। अली के होंठों पर एक लफ्ज रह गया, हमेशा। महीने गुजर गए। जिंदगी ने दोनों को अलग रास्तों पर डाल दिया। अली ने खुद को काम, दोस्तियों और खामोश मुस्कुराहटों में छुपा लिया। माहिन अब किसी और शहर में थी जहाँ लोग उसे देखकर कहते कितनी मजबूत लड़की है, मगर किसी ने उसकी आंखों में वो अधूरी दुआ नहीं दी। एक दिन अली को एक दावतनामा मिला, शादी की। माहिन की शादी। लफ्जों ने जैसे उसके दिल पर पत्थर रख दिया। कुछ देर तक वो सिर्फ उसको देखता रहा, फिर हंस दिया, ऐसे जैसे हंसने से दुख कम हो जाए। मोहब्बत का अंजाम शायद यही होता है कि एक जीता है और दूसरा यादों में मरता है। शादी वाले दिन वो दूर से आया, किसी को बताए बगैर, बस एक आखिरी नजर में। माहिन दुल्हन के जोड़े में रोशनियों में गिरी हुई, मगर चेहरे पर एक अजीब सा सुकून और आंखों में वही खामोशी। जब दोनों की नजरें मिली, वक्त फिर रुक गया। अली ने नजरें झुकाए जैसे कह रहा हूँ मैं हार गया, और माहिन ने मुस्कुराकर आंखें झुकाए जैसे कह रही हो मैं भी। रात के आखिर में बारिश फिर शुरू हुई। अली अकेला निकला, वही सड़क, वही केपे, वही खाली कप, आसमान से गिरती हर बूंद कुछ यादें वापस ला रही थी। और दिल ने आहिस्ता कहा, तुम खामोश रहे मगर तुम्हारी खामोशी ने जिंदगी फिर बदल दिया। अली अब भी वही बैठा था एक खाली कप के सामने, जैसे वक्त थम गया हो। बाहर से गुजरने वाले शायद इसे एक आम शख्स समझते, मगर उसके अंदर एक ऐसी कहानी थी जो कभी खत्म नहीं हुई। माहिन गई तो सिर्फ एक जुमला कहकर, कभी कभी मोहब्बत काफी नहीं होती। वो जुमला अली के दिल में कांटे की तरह अटक गया।
وہ سوچتا رہا آخر محبت کب کافی نہیں ہوتی۔ ماہین نے سب کچھ چھوڑ دیا، شہر، خواب اور وہ شخص جس نے اس کے لیے دنیا بدل دی۔ مہینے بیت گئے، ایک دن اچانک علی کے دروازے پر دستک ہوئی۔ دروازہ کھولا، وہی آنکھیں، وہی خاموشی، ماہین سامنے کھڑی تھی۔ وقت جیسے پلٹ گیا مگر الفاظ کہیں کھو گئے۔ دونوں خاموش تھے، بس بارش کی آواز درمیان میں بول رہی تھی۔ علی نے ہلکی سی مسکراہٹ سے کہا، اب آئی ہو جب سب کچھ بدل چکا ہے؟ ماہین نے آہستہ سے کہا، نہیں علی، سب کچھ بدلا نہیں، صرف ہم بدل گئے۔ ایک لمحہ ایسا آیا جب علی چاہتا تھا کہ وہ سب کچھ بھول جائے، ساری نفرت، ساری دوری، مگر دل نے کہا نہیں، محبت کی خوبصورتی یہی ہے کہ وہ کبھی مٹتی نہیں، بس خاموش ہو جاتی ہے۔ ماہین نے جاتے ہوئے دروازے پر مڑ کر کہا، اگر کبھی کسی نے پوچھا کہ تم نے کس سے محبت کی تو کہنا اس سے جو خاموش رہی مگر ہمیشہ دل میں بولتی رہی۔ اور وہ چلی گئی، بارش تھم گئی، علی کے ہونٹوں پر ایک لفظ رہ گیا، ہمیشہ۔ مہینے گزر گئے، زندگی نے دونوں کو الگ راستوں پر ڈال لیا۔ علی نے خود کو کام، دوستیوں اور خاموش مسکراہٹوں میں چھپا لیا۔ ماہین اب کسی اور شہر میں تھی جہاں لوگ اسے دیکھ کر کہتے کتنی مضبوط لڑکی ہے، مگر کسی نے اس کی آنکھوں میں وہ ادھوری دعا نہیں دی۔ ایک دن علی کو ایک دعوت نامہ ملا، شادی کی، ماہین کی شادی۔ لفظوں نے جیسے اس کے دل پر پتھر رکھ دیا۔ کچھ دیر تک وہ صرف اس کو دیکھتا رہا، پھر ہنس دیا، ایسے جیسے ہنسنے سے دکھ کم ہو جائے۔ محبت کا انجام شاید یہی ہوتا ہے کہ ایک جیتا ہے اور دوسرا یادوں میں مرتا ہے۔ شادی والے دن وہ دور سے آیا، کسی کو بتائے بغیر، بس ایک آخری نظر میں۔ ماہین دلہن کے جوڑے میں روشنیوں میں گری ہوئی، مگر چہرے پر ایک عجیب سا سکون اور آنکھوں میں وہی خاموشی۔ جب دونوں کی نظریں ملی، وقت پھر رک گیا۔ علی نے نظریں جھکائے جیسے کہہ رہا ہوں میں ہار گیا، اور ماہین نے مسکرا کر آنکھیں جھکائے جیسے کہہ رہی ہو میں بھی۔ رات کے آخر میں بارش پھر شروع ہوئی۔ علی اکیلا نکلا، وہی سڑک، وہی کیپے، وہی خالی کپ، آسمان سے گرتی ہر بوند کچھ یادیں واپس لا رہی تھی، اور دل نے آہستہ کہا، تم خاموش رہے مگر تمہاری خاموشی نے زندگی پھر بدل دیا۔ علی اب بھی وہی بیٹا تھا، ایک خالی کپ کے سامنے، جیسے وقت تھم گیا ہو۔ باہر سے گزرنے والے شاید اسے ایک عام شخص سمجھتے، مگر اس کے اندر ایک ایسی کہانی تھی جو کبھی ختم نہیں ہوئی۔ ماہین گئی تو صرف ایک جملہ کہہ کر، کبھی کبھی محبت کافی نہیں ہوتی۔ وہ جملہ علی کے دل میں کانٹے کی طرح اٹک گیا۔ وہ سوچتا رہا آخر محبت کب کافی نہیں ہوتی۔ ماہین نے سب کچھ چھوڑ دیا، شہر، خواب اور وہ شخص جس نے اس کے لیے دنیا بدل دی۔ مہینے بیت گئے، ایک دن اچانک علی کے دروازے پر دستک ہوئی۔ دروازہ کھولا، وہی آنکھیں، وہی خاموشی، ماہین سامنے کھڑی تھی۔ وقت جیسے پلٹ گیا مگر الفاظ کہیں کھو گئے۔ دونوں خاموش تھے، بس بارش کی آواز درمیان میں بول رہی تھی۔ علی نے ہلکی سی مسکراہٹ سے کہا، اب آئی ہو جب سب کچھ بدل چکا ہے؟ ماہین نے آہستہ سے کہا، نہیں علی، سب کچھ بدلا نہیں، صرف ہم بدل گئے۔ ایک لمحہ ایسا آیا جب علی چاہتا تھا کہ وہ سب کچھ بھول جائے، ساری نفرت، ساری دوری، مگر دل نے کہا نہیں، محبت کی خوبصورتی یہی ہے کہ وہ کبھی مٹتی نہیں، بس خاموش ہو جاتی ہے۔ ماہین نے جاتے ہوئے دروازے پر مڑ کر کہا، اگر کبھی کسی نے پوچھا کہ تم نے کس سے محبت کی تو کہنا اس سے جو خاموش رہی مگر ہمیشہ دل میں بولتی رہی۔ اور وہ چلی گئی، بارش تھم گئی، علی کے ہونٹوں پر ایک لفظ رہ گیا، ہمیشہ۔ مہینے گزر گئے، زندگی نے دونوں کو الگ راستوں پر ڈال لیا۔ علی نے خود کو کام، دوستیوں اور خاموش مسکراہٹوں میں چھپا لیا۔ ماہین اب کسی اور شہر میں تھی جہاں لوگ اسے دیکھ کر کہتے کتنی مضبوط لڑکی ہے، مگر کسی نے اس کی آنکھوں میں وہ ادھوری دعا نہیں دی۔ ایک دن علی کو ایک دعوت نامہ ملا، شادی کی، ماہین کی شادی۔ لفظوں نے جیسے اس کے دل پر پتھر رکھ دیا۔ کچھ دیر تک وہ صرف اس کو دیکھتا رہا، پھر ہنس دیا، ایسے جیسے ہنسنے سے دکھ کم ہو جائے۔ محبت کا انجام شاید یہی ہوتا ہے کہ ایک جیتا ہے اور دوسرا یادوں میں مرتا ہے۔ شادی والے دن وہ دور سے آیا، کسی کو بتائے بغیر، بس ایک آخری نظر میں۔ ماہین دلہن کے جوڑے میں روشنیوں میں گری ہوئی، مگر چہرے پر ایک عجیب سا سکون اور آنکھوں میں وہی خاموشی۔ جب دونوں کی نظریں ملی، وقت پھر رک گیا۔ علی نے نظریں جھکائے جیسے کہہ رہا ہوں میں ہار گیا، اور ماہین نے مسکرا کر آنکھیں جھکائے جیسے کہہ رہی ہو میں بھی۔ رات کے آخر میں بارش پھر شروع ہوئی۔ علی اکیلا نکلا، وہی سڑک، وہی کیپے، وہی خالی کپ، آسمان سے گرتی ہر بوند کچھ یادیں واپس لا رہی تھی، اور دل نے آہستہ کہا، تم خاموش رہے مگر تمہاری خاموشی نے زندگی پھر بدل دیا۔ علی اب بھی وہی بیٹا تھا، ایک خالی کپ کے سامنے، جیسے وقت تھم گیا ہو۔ باہر سے گزرنے والے شاید اسے ایک عام شخص سمجھتے، مگر اس کے اندر ایک ایسی کہانی تھی جو کبھی ختم نہیں ہوئی۔ ماہین گئی تو صرف ایک جملہ کہہ کر، کبھی کبھی محبت کافی نہیں ہوتی۔ وہ جملہ علی کے دل میں کانٹے کی طرح اٹک گیا۔
वो सोचता रहा आखिर मोहब्बत कब काफी नहीं होती। माहिन ने सब कुछ छोड़ दिया, शहर, ख्वाब और वो शख्स जिसने उसके लिए दुनिया बदल दी। महीने बीत गए। एक दिन अचानक अली के दरवाजे पर दस्तक हुई। दरवाजा खोला, वही आंखें, वही खामोशी। माहिन सामने खड़ी थी। वक्त जैसे पलट गया मगर अल्फाज कहीं खो गए। दोनों खामोश थे, बस बारिश की आवाज दरमियान में बोल रही थी। अली ने हल्की सी मुस्कुराहट से कहा, अब आई हो जब सब कुछ बदल चुका है। माहिन ने आहिस्ता से कहा, नहीं अली, सब कुछ बदला नहीं, सिर्फ हम बदल गए। एक लम्हा ऐसा आया जब अली चाहता था कि वो सब कुछ भूल जाए, सारी नफरत, सारी दूरी, मगर दिल ने कहा नहीं। मोहब्बत की खूबसूरती यही है कि वो कभी मिटती नहीं, बस खामोश हो जाती है। माहिन ने जाते हुए दरवाजे पर मुड़कर कहा, अगर कभी किसी ने पूछा कि तुमने किससे मोहब्बत की तो कहना उससे जो खामोश रही मगर हमेशा दिल में बोलती रही। और वो चली गई। बारिश थम गई। अली के होंठों पर एक लफ्ज रह गया, हमेशा। महीने गुजर गए। जिंदगी ने दोनों को अलग रास्तों पर डाल दिया। अली ने खुद को काम, दोस्ती और खामोश मुस्कुराहटों में छुपा लिया। माहिन अब किसी और शहर में थी जहाँ लोग उसे देख कर कहते कितनी मजबूत लड़की है, मगर किसी ने उसकी आंखों में वो अधूरी दुआ नहीं दी। एक दिन अली को एक दावतनामा मिला, शादी की। माहिन की शादी। लफ्जों ने जैसे उसके दिल पर पत्थर रख दिया। कुछ देर तक वो सिर्फ उसको देखता रहा, फिर हंस दिया, ऐसे जैसे हंसने से दुख कम हो जाए। मोहब्बत का अंजाम शायद यही होता है कि एक जीता है और दूसरा यादों में मरता है। शादी वाले दिन वो दूर से आया, किसी को बताए बगैर, बस एक आखिरी नजर में। माहिन दुल्हन के जोड़े में रोशनियों में गिरी हुई, मगर चेहरे पर एक अजीब सा सुकून और आंखों में वही खामोशी। जब दोनों की नजरें मिली, वक्त फिर रुक गया। अली ने नजरें झुकाए जैसे कह रहा हो मैं हार गया, और माहिन ने मुस्कुराकर आंखें झुकाए जैसे कह रही हो मैं भी। रात के आखिर में बारिश फिर शुरू हुई। अली अकेला निकला, वही सड़क, वही कैफे, वही खाली कप। आसमान से गिरती हर बूंद कुछ यादें वापस ला रही थी, और दिल ने आहिस्ता कहा, तुम खामोश रहे मगर तुम्हारी खामोशी ने जिंदगी फिर बदल दिया। अली अब भी वही बैठा था एक खाली कप के सामने, जैसे वक्त थम गया हो। बाहर से गुजरने वाले शायद इसे एक आम शख्स समझते, मगर उसके अंदर एक ऐसी कहानी थी जो कभी खत्म नहीं हुई। माहिन गई तो सिर्फ एक जुमला कहकर, कभी कभी मोहब्बत काफी नहीं होती। वो जुमला अली के दिल में कांटे की तरह अटक गया। वो सोचता रहा आखिर मोहब्बत कब काफी नहीं होती। माहिन ने सब कुछ छोड़ दिया, शहर, ख्वाब और वो शख्स जिसने उसके लिए दुनिया बदल दी। महीने बीत गए। एक दिन अचानक अली के दरवाजे पर दस्तक हुई। दरवाजा खोला, वही आंखें, वही खामोशी। माहिन सामने खड़ी थी। वक्त जैसे पलट गया मगर अल्फाज कहीं खो गए। दोनों खामोश थे, बस बारिश की आवाज दरमियान में बोल रही थी। अली ने हल्की सी मुस्कुराहट से कहा, अब आई हो जब सब कुछ बदल चुका है। माहिन ने आहिस्ता से कहा, नहीं अली, सब कुछ बदला नहीं, सिर्फ हम बदल गए। एक लम्हा ऐसा आया जब अली चाहता था कि वो सब कुछ भूल जाए, सारी नफरत, सारी दूरी, मगर दिल ने कहा नहीं। मोहब्बत की खूबसूरती यही है कि वो कभी मिटती नहीं, बस खामोश हो जाती है। माहिन ने जाते हुए दरवाजे पर मुड़कर कहा, अगर कभी किसी ने पूछा कि तुमने किससे मोहब्बत की तो कहना उससे जो खामोश रही मगर हमेशा दिल में बोलती रही। और वो चली गई। बारिश थम गई। अली के होंठों पर एक लफ्ज रह गया, हमेशा। महीने गुजर गए। जिंदगी ने दोनों को अलग रास्तों पर डाल दिया। अली ने खुद को काम, दोस्ती और खामोश मुस्कुराहटों में छुपा लिया। माहिन अब किसी और शहर में थी जहाँ लोग उसे देख कर कहते कितनी मजबूत लड़की है, मगर किसी ने उसकी आंखों में वो अधूरी दुआ नहीं दी। एक दिन अली को एक दावतनामा मिला, शादी की। माहिन की शादी। लफ्जों ने जैसे उसके दिल पर पत्थर रख दिया। कुछ देर तक वो सिर्फ उसको देखता रहा, फिर हंस दिया, ऐसे जैसे हंसने से दुख कम हो जाए। मोहब्बत का अंजाम शायद यही होता है कि एक जीता है और दूसरा यादों में मरता है। शादी वाले दिन वो दूर से आया, किसी को बताए बगैर, बस एक आखिरी नजर में। माहिन दुल्हन के जोड़े में रोशनियों में गिरी हुई, मगर चेहरे पर एक अजीब सा सुकून और आंखों में वही खामोशी। जब दोनों की नजरें मिली, वक्त फिर रुक गया। अली ने नजरें झुकाए जैसे कह रहा हो मैं हार गया, और माहिन ने मुस्कुराकर आंखें झुकाए जैसे कह रही हो मैं भी। रात के आखिर में बारिश फिर शुरू हुई। अली अकेला निकला, वही सड़क, वही कैफे, वही खाली कप। आसमान से गिरती हर बूंद कुछ यादें वापस ला रही थी, और दिल ने आहिस्ता कहा, तुम खामोश रहे मगर तुम्हारी खामोशी ने जिंदगी फिर बदल दिया। अली अब भी वही बैठा था एक खाली कप के सामने, जैसे वक्त थम गया हो। बाहर से गुजरने वाले शायद इसे एक आम शख्स समझते, मगर उसके अंदर एक ऐसी कहानी थी जो कभी खत्म नहीं हुई। माहिन गई तो सिर्फ एक जुमला कहकर, कभी कभी मोहब्बत काफी नहीं होती। वो जुमला अली के दिल में कांटे की तरह अटक गया।
وہ سوچتا رہا آخر محبت کب کافی نہیں ہوتی۔ ماہین نے سب کچھ چھوڑ دیا، شہر، خواب اور وہ شخص جس نے اس کے لیے دنیا بدل دی۔ مہینے بیت گئے، ایک دن اچانک علی کے دروازے پر دستک ہوئی۔ دروازہ کھولا، وہی آنکھیں، وہی خاموشی، ماہین سامنے کھڑی تھی۔ وقت جیسے پلٹ گیا مگر الفاظ کہیں کھو گئے۔ دونوں خاموش تھے، بس بارش کی آواز درمیان میں بول رہی تھی۔ علی نے ہلکی سی مسکراہٹ سے کہا، اب آئی ہو جب سب کچھ بدل چکا ہے؟ ماہین نے آہستہ سے کہا، نہیں علی، سب کچھ بدلا نہیں، صرف ہم بدل گئے۔ ایک لمحہ ایسا آیا جب علی چاہتا تھا کہ وہ سب کچھ بھول جائے، ساری نفرت، ساری دوری، مگر دل نے کہا نہیں، محبت کی خوبصورتی یہی ہے کہ وہ کبھی مٹتی نہیں، بس خاموش ہو جاتی ہے۔ ماہین نے جاتے ہوئے دروازے پر مڑ کر کہا، اگر کبھی کسی نے پوچھا کہ تم نے کس سے محبت کی تو کہنا اس سے جو خاموش رہی مگر ہمیشہ دل میں بولتی رہی۔ اور وہ چلی گئی، بارش تھم گئی، علی کے ہونٹوں پر ایک لفظ رہ گیا، ہمیشہ۔ مہینے گزر گئے، زندگی نے دونوں کو الگ راستوں پر ڈال لیا۔ علی نے خود کو کام، دوستیوں اور خاموش مسکراہٹوں میں چھپا لیا۔ ماہین اب کسی اور شہر میں تھی جہاں لوگ اسے دیکھ کر کہتے کتنی مضبوط لڑکی ہے، مگر کسی نے اس کی آنکھوں میں وہ ادھوری دعا نہیں دی۔ ایک دن علی کو ایک دعوت نامہ ملا، شادی کی، ماہین کی شادی۔ لفظوں نے جیسے اس کے دل پر پتھر رکھ دیا۔ کچھ دیر تک وہ صرف اس کو دیکھتا رہا، پھر ہنس دیا، ایسے جیسے ہنسنے سے دکھ کم ہو جائے۔ محبت کا انجام شاید یہی ہوتا ہے کہ ایک جیتا ہے اور دوسرا یادوں میں مرتا ہے۔ شادی والے دن وہ دور سے آیا، کسی کو بتائے بغیر، بس ایک آخری نظر میں۔ ماہین دلہن کے جوڑے میں روشنیوں میں گری ہوئی، مگر چہرے پر ایک عجیب سا سکون اور آنکھوں میں وہی خاموشی۔ جب دونوں کی نظریں ملی، وقت پھر رک گیا۔ علی نے نظریں جھکائے جیسے کہہ رہا ہوں میں ہار گیا، اور ماہین نے مسکرا کر آنکھیں جھکائے جیسے کہہ رہی ہو میں بھی۔ رات کے آخر میں بارش پھر شروع ہوئی۔ علی اکیلا نکلا، وہی سڑک، وہی کیپے، وہی خالی کپ۔ آسمان سے گرتی ہر بوند کچھ یادیں واپس لا رہی تھی، اور دل نے آہستہ کہا، تم خاموش رہے مگر تمہاری خاموشی نے زندگی پھر بدل لیا۔ علی اب بھی وہی بیٹا تھا، ایک خالی کپ کے سامنے، جیسے وقت تھم گیا ہو۔ باہر سے گزرنے والے شاید اسے ایک عام شخص سمجھتے، مگر اس کے اندر ایک ایسی کہانی تھی جو کبھی ختم نہیں ہوئی۔ ماہین گئی تو صرف ایک جملہ کہہ کر، کبھی کبھی محبت کافی نہیں ہوتی۔ وہ جملہ علی کے دل میں کانٹے کی طرح اٹک گیا۔ وہ سوچتا رہا آخر محبت کب کافی نہیں ہوتی۔ ماہین نے سب کچھ چھوڑ دیا، شہر، خواب اور وہ شخص جس نے اس کے لیے دنیا بدل دی۔ مہینے بیت گئے، ایک دن اچانک علی کے دروازے پر دستک ہوئی۔ دروازہ کھولا، وہی آنکھیں، وہی خاموشی، ماہین سامنے کھڑی تھی۔ وقت جیسے پلٹ گیا مگر الفاظ کہیں کھو گئے۔ دونوں خاموش تھے، بس بارش کی آواز درمیان میں بول رہی تھی۔ علی نے ہلکی سی مسکراہٹ سے کہا، اب آئی ہو جب سب کچھ بدل چکا ہے؟ ماہین نے آہستہ سے کہا، نہیں علی، سب کچھ بدلا نہیں، صرف ہم بدل گئے۔ ایک لمحہ ایسا آیا جب علی چاہتا تھا کہ وہ سب کچھ بھول جائے، ساری نفرت، ساری دوری، مگر دل نے کہا نہیں، محبت کی خوبصورتی یہی ہے کہ وہ کبھی مٹتی نہیں، بس خاموش ہو جاتی ہے۔ ماہین نے جاتے ہوئے دروازے پر مڑ کر کہا، اگر کبھی کسی نے پوچھا کہ تم نے کس سے محبت کی تو کہنا اس سے جو خاموش رہی مگر ہمیشہ دل میں بولتی رہی۔ اور وہ چلی گئی، بارش تھم گئی، علی کے ہونٹوں پر ایک لفظ رہ گیا، ہمیشہ۔ مہینے گزر گئے، زندگی نے دونوں کو الگ راستوں پر ڈال لیا۔ علی نے خود کو کام، دوستیوں اور خاموش مسکراہٹوں میں چھپا لیا۔ ماہین اب کسی اور شہر میں تھی جہاں لوگ اسے دیکھ کر کہتے کتنی مضبوط لڑکی ہے، مگر کسی نے اس کی آنکھوں میں وہ ادھوری دعا نہیں دی۔ ایک دن علی کو ایک دعوت نامہ ملا، شادی کی، ماہین کی شادی۔ لفظوں نے جیسے اس کے دل پر پتھر رکھ دیا۔ کچھ دیر تک وہ صرف اس کو دیکھتا رہا، پھر ہنس دیا، ایسے جیسے ہنسنے سے دکھ کم ہو جائے۔ محبت کا انجام شاید یہی ہوتا ہے کہ ایک جیتا ہے اور دوسرا یادوں میں مرتا ہے۔ شادی والے دن وہ دور سے آیا، کسی کو بتائے بغیر، بس ایک آخری نظر میں۔ ماہین دلہن کے جوڑے میں روشنیوں میں گری ہوئی، مگر چہرے پر ایک عجیب سا سکون اور آنکھوں میں وہی خاموشی۔ جب دونوں کی نظریں ملی، وقت پھر رک گیا۔ علی نے نظریں جھکائے جیسے کہہ رہا ہوں میں ہار گیا، اور ماہین نے مسکرا کر آنکھیں جھکائے جیسے کہہ رہی ہو میں بھی۔ رات کے آخر میں بارش پھر شروع ہوئی۔ علی اکیلا نکلا، وہی سڑک، وہی کیپے، وہی خالی کپ۔ آسمان سے گرتی ہر بوند کچھ یادیں واپس لا رہی تھی، اور دل نے آہستہ کہا، تم خاموش رہے مگر تمہاری خاموشی نے زندگی پھر بدل لیا۔ علی اب بھی وہی بیٹا تھا، ایک خالی کپ کے سامنے، جیسے وقت تھم گیا ہو۔ باہر سے گزرنے والے شاید اسے ایک عام شخص سمجھتے، مگر اس کے اندر ایک ایسی کہانی تھی جو کبھی ختم نہیں ہوئی۔ ماہین گئی تو صرف ایک جملہ کہہ کر، کبھی کبھی محبت کافی نہیں ہوتی۔ وہ جملہ علی کے دل میں کانٹے کی طرح اٹک گیا۔
وہ سوچتا رہا آخر محبت کب کافی نہیں ہوتی۔ ماہین نے سب کچھ چھوڑ دیا، شہر، خواب اور وہ شخص جس نے اس کے لیے دنیا بدل دی۔ مہینے بیت گئے، ایک دن اچانک علی کے دروازے پر دستک ہوئی، دروازہ کھولا، وہی آنکھیں، وہی خاموشی، ماہین سامنے کھڑی تھی۔ وقت جیسے پلٹ گیا مگر الفاظ کہیں کھو گئے، دونوں خاموش تھے، بس بارش کی آواز درمیان میں بول رہی تھی۔ علی نے ہلکی سی مسکراہٹ سے کہا اب آئی ہو جب سب کچھ بدل چکا ہے۔ ماہین نے آہستہ سے کہا نہیں علی، سب کچھ بدلا نہیں، صرف ہم بدل گئے۔ ایک لمحہ ایسا آیا جب علی چاہتا تھا کہ وہ سب کچھ بھول جائے، ساری نفرت، ساری دوری، مگر دل نے کہا نہیں، محبت کی خوبصورتی یہی ہے کہ وہ کبھی مٹتی نہیں، بس خاموش ہو جاتی ہے۔ ماہین نے جاتے ہوئے دروازے پر مڑ کر کہا اگر کبھی کسی نے پوچھا کہ تم نے کس سے محبت کی تو کہنا اس سے جو خاموش رہی مگر ہمیشہ دل میں بولتی رہی۔ اور وہ چلی گئی، بارش تھم گئی، علی کے ہونٹوں پر ایک لفظ رہ گیا، ہمیشہ۔ مہینے گزر گئے، زندگی نے دونوں کو الگ راستوں پر ڈال لیا۔ علی نے خود کو کام، دوستیوں اور خاموش مسکراہٹوں میں چھپا لیا۔ ماہین اب کسی اور شہر میں تھی جہاں لوگ اسے دیکھ کر کہتے کتنی مضبوط لڑکی ہے، مگر کسی نے اس کی آنکھوں میں وہ ادھوری دعا نہیں دی۔ ایک دن علی کو ایک دعوت نامہ ملا، شادی کی، ماہین کی شادی۔ لفظوں نے جیسے اس کے دل پر پتھر رکھ دیا۔ کچھ دیر تک وہ صرف اس کو دیکھتا رہا، پھر ہنس دیا، ایسے جیسے ہنسنے سے دکھ کم ہو جائے۔ محبت کا انجام شاید یہی ہوتا ہے کہ ایک جیتا ہے اور دوسرا یادوں میں مرتا ہے۔ شادی والے دن وہ دور سے آیا، کسی کو بتائے بغیر، بس ایک آخری نظر میں۔ ماہین دلہن کے جوڑے میں روشنیوں میں گری ہوئی، مگر چہرے پر ایک عجیب سا سکون اور آنکھوں میں وہی خاموشی۔ جب دونوں کی نظریں ملی، وقت پھر رک گیا۔ علی نے نظریں جھکائے جیسے کہہ رہا ہوں میں ہار گیا، اور ماہین نے مسکرا کر آنکھیں جھکائے جیسے کہہ رہی ہو میں بھی۔ رات کے آخر میں بارش پھر شروع ہوئی، علی اکیلا نکلا، وہی سڑک، وہی کیپے، وہی خالی کپ، آسمان سے گرتی ہر بوند کچھ یادیں واپس لا رہی تھی، اور دل نے آہستہ کہا تم خاموش رہے مگر تمہاری خاموشی نے زندگی پھر بدل لیا۔ علی اب بھی وہی بیٹا تھا، ایک خالی کپ کے سامنے، جیسے وقت تھم گیا ہو، باہر سے گزرنے والے شاید اسے ایک عام شخص سمجھتے، مگر اس کے اندر ایک ایسی کہانی تھی جو کبھی ختم نہیں ہوئی۔ ماہین گئی تو صرف ایک جملہ کہہ کر، کبھی کبھی محبت کافی نہیں ہوتی۔ وہ جملہ علی کے دل میں کانٹے کی طرح اٹک گیا، وہ سوچتا رہا آخر محبت کب کافی نہیں ہوتی۔ ماہین نے سب کچھ چھوڑ دیا، شہر، خواب اور وہ شخص جس نے اس کے لیے دنیا بدل دی۔ مہینے بیت گئے، ایک دن اچانک علی کے دروازے پر دستک ہوئی، دروازہ کھولا، وہی آنکھیں، وہی خاموشی، ماہین سامنے کھڑی تھی۔ وقت جیسے پلٹ گیا مگر الفاظ کہیں کھو گئے، دونوں خاموش تھے، بس بارش کی آواز درمیان میں بول رہی تھی۔ علی نے ہلکی سی مسکراہٹ سے کہا اب آئی ہو جب سب کچھ بدل چکا ہے۔ ماہین نے آہستہ سے کہا نہیں علی، سب کچھ بدلا نہیں، صرف ہم بدل گئے۔ ایک لمحہ ایسا آیا جب علی چاہتا تھا کہ وہ سب کچھ بھول جائے، ساری نفرت، ساری دوری، مگر دل نے کہا نہیں، محبت کی خوبصورتی یہی ہے کہ وہ کبھی مٹتی نہیں، بس خاموش ہو جاتی ہے۔ ماہین نے جاتے ہوئے دروازے پر مڑ کر کہا اگر کبھی کسی نے پوچھا کہ تم نے کس سے محبت کی تو کہنا اس سے جو خاموش رہی مگر ہمیشہ دل میں بولتی رہی۔ اور وہ چلی گئی، بارش تھم گئی، علی کے ہونٹوں پر ایک لفظ رہ گیا، ہمیشہ۔ مہینے گزر گئے، زندگی نے دونوں کو الگ راستوں پر ڈال لیا۔ علی نے خود کو کام، دوستیوں اور خاموش مسکراہٹوں میں چھپا لیا۔ ماہین اب کسی اور شہر میں تھی جہاں لوگ اسے دیکھ کر کہتے کتنی مضبوط لڑکی ہے، مگر کسی نے اس کی آنکھوں میں وہ ادھوری دعا نہیں دی۔ ایک دن علی کو ایک دعوت نامہ ملا، شادی کی، ماہین کی شادی۔ لفظوں نے جیسے اس کے دل پر پتھر رکھ دیا۔ کچھ دیر تک وہ صرف اس کو دیکھتا رہا، پھر ہنس دیا، ایسے جیسے ہنسنے سے دکھ کم ہو جائے۔ محبت کا انجام شاید یہی ہوتا ہے کہ ایک جیتا ہے اور دوسرا یادوں میں مرتا ہے۔ شادی والے دن وہ دور سے آیا، کسی کو بتائے بغیر، بس ایک آخری نظر میں۔ ماہین دلہن کے جوڑے میں روشنیوں میں گری ہوئی، مگر چہرے پر ایک عجیب سا سکون اور آنکھوں میں وہی خاموشی۔ جب دونوں کی نظریں ملی، وقت پھر رک گیا۔ علی نے نظریں جھکائے جیسے کہہ رہا ہوں میں ہار گیا، اور ماہین نے مسکرا کر آنکھیں جھکائے جیسے کہہ رہی ہو میں بھی۔ رات کے آخر میں بارش پھر شروع ہوئی، علی اکیلا نکلا، وہی سڑک، وہی کیپے، وہی خالی کپ، آسمان سے گرتی ہر بوند کچھ یادیں واپس لا رہی تھی، اور دل نے آہستہ کہا تم خاموش رہے مگر تمہاری خاموشی نے زندگی پھر بدل لیا۔ علی اب بھی وہی بیٹا تھا، ایک خالی کپ کے سامنے، جیسے وقت تھم گیا ہو، باہر سے گزرنے والے شاید اسے ایک عام شخص سمجھتے، مگر اس کے اندر ایک ایسی کہانی تھی جو کبھی ختم نہیں ہوئی۔ ماہین گئی تو صرف ایک جملہ کہہ کر، کبھی کبھی محبت کافی نہیں ہوتی۔ وہ جملہ علی کے دل میں کانٹے کی طرح اٹک گیا،
वो सोचता रहा आखिर मोहब्बत कब काफी नहीं होती। माहिन ने सब कुछ छोड़ दिया, शहर, ख्वाब और वो शख्स जिसने उसके लिए दुनिया बदल दी। महीने बीत गए। एक दिन अचानक अली के दरवाजे पर दस्तक हुई। दरवाजा खोला, वही आंखें, वही खामोशी। माहिन सामने खड़ी थी। वक्त जैसे पलट गया मगर अल्फाज कहीं खो गए। दोनों खामोश थे, बस बारिश की आवाज दरमियान में बोल रही थी। अली ने हल्की सी मुस्कुराहट से कहा, अब आई हो जब सब कुछ बदल चुका है। माहिन ने आहिस्ता से कहा, नहीं अली, सब कुछ बदला नहीं, सिर्फ हम बदल गए। एक लम्हा ऐसा आया जब अली चाहता था कि वो सब कुछ भूल जाए, सारी नफरत, सारी दूरी, मगर दिल ने कहा नहीं। मोहब्बत की खूबसूरती यही है कि वो कभी मिटती नहीं, बस खामोश हो जाती है। माहिन ने जाते हुए दरवाजे पर मुड़कर कहा, अगर कभी किसी ने पूछा कि तुमने किससे मोहब्बत की तो कहना उससे जो खामोश रही मगर हमेशा दिल में बोलती रही। और वो चली गई। बारिश थम गई। अली के होंठों पर एक लफ्ज रह गया, हमेशा। महीने गुजर गए। जिंदगी ने दोनों को अलग रास्तों पर डाल लिया। अली ने खुद को काम, दोस्तियों और खामोश मुस्कुराहटों में छुपा लिया। माहिन अब किसी और शहर में थी जहाँ लोग उसे देख कर कहते कितनी मजबूत लड़की है, मगर किसी ने उसकी आंखों में वो अधूरी दुआ नहीं दी। एक दिन अली को एक दावतनामा मिला, शादी की। माहिन की शादी। लफ्जों ने जैसे उसके दिल पर पत्थर रख दिया। कुछ देर तक वो सिर्फ उसको देखता रहा, फिर हंस दिया, ऐसे जैसे हंसने से दुख कम हो जाए। मोहब्बत का अंजाम शायद यही होता है कि एक जीता है और दूसरा यादों में मरता है। शादी वाले दिन वो दूर से आया, किसी को बताए बगैर, बस एक आखिरी नजर में। माहिन दुल्हन के जोड़े में रोशनियों में गिरी हुई, मगर चेहरे पर एक अजीब सा सुकून और आंखों में वही खामोशी। जब दोनों की नजरें मिली, वक्त फिर रुक गया। अली ने नजरें झुकाए जैसे कह रहा हूँ मैं हार गया, और माहिन ने मुस्कुराकर आंखें झुकाए जैसे कह रही हो मैं भी। रात के आखिर में बारिश फिर शुरू हुई। अली अकेला निकला, वही सड़क, वही कैफे, वही खाली कप। आसमान से गिरती हर बूंद कुछ यादें वापस ला रही थी, और दिल ने आहिस्ता कहा, तुम खामोश रहे मगर तुम्हारी खामोशी ने जिंदगी फिर बदल दिया। अली अब भी वही बैठा था एक खाली कप के सामने, जैसे वक्त थम गया हो। बाहर से गुजरने वाले शायद इसे एक आम शख्स समझते, मगर उसके अंदर एक ऐसी कहानी थी जो कभी खत्म नहीं हुई। माहिन गई तो सिर्फ एक जुमला कहकर, कभी कभी मोहब्बत काफी नहीं होती। वो जुमला अली के दिल में कांटे की तरह अटक गया। वो सोचता रहा आखिर मोहब्बत कब काफी नहीं होती। माहिन ने सब कुछ छोड़ दिया, शहर, ख्वाब और वो शख्स जिसने उसके लिए दुनिया बदल दी। महीने बीत गए। एक दिन अचानक अली के दरवाजे पर दस्तक हुई। दरवाजा खोला, वही आंखें, वही खामोशी। माहिन सामने खड़ी थी। वक्त जैसे पलट गया मगर अल्फाज कहीं खो गए। दोनों खामोश थे, बस बारिश की आवाज दरमियान में बोल रही थी। अली ने हल्की सी मुस्कुराहट से कहा, अब आई हो जब सब कुछ बदल चुका है। माहिन ने आहिस्ता से कहा, नहीं अली, सब कुछ बदला नहीं, सिर्फ हम बदल गए। एक लम्हा ऐसा आया जब अली चाहता था कि वो सब कुछ भूल जाए, सारी नफरत, सारी दूरी, मगर दिल ने कहा नहीं। मोहब्बत की खूबसूरती यही है कि वो कभी मिटती नहीं, बस खामोश हो जाती है। माहिन ने जाते हुए दरवाजे पर मुड़कर कहा, अगर कभी किसी ने पूछा कि तुमने किससे मोहब्बत की तो कहना उससे जो खामोश रही मगर हमेशा दिल में बोलती रही। और वो चली गई। बारिश थम गई। अली के होंठों पर एक लफ्ज रह गया, हमेशा। महीने गुजर गए। जिंदगी ने दोनों को अलग रास्तों पर डाल लिया। अली ने खुद को काम, दोस्तियों और खामोश मुस्कुराहटों में छुपा लिया। माहिन अब किसी और शहर में थी जहाँ लोग उसे देख कर कहते कितनी मजबूत लड़की है, मगर किसी ने उसकी आंखों में वो अधूरी दुआ नहीं दी। एक दिन अली को एक दावतनामा मिला, शादी की। माहिन की शादी। लफ्जों ने जैसे उसके दिल पर पत्थर रख दिया। कुछ देर तक वो सिर्फ उसको देखता रहा, फिर हंस दिया, ऐसे जैसे हंसने से दुख कम हो जाए। मोहब्बत का अंजाम शायद यही होता है कि एक जीता है और दूसरा यादों में मरता है। शादी वाले दिन वो दूर से आया, किसी को बताए बगैर, बस एक आखिरी नजर में। माहिन दुल्हन के जोड़े में रोशनियों में गिरी हुई, मगर चेहरे पर एक अजीब सा सुकून और आंखों में वही खामोशी। जब दोनों की नजरें मिली, वक्त फिर रुक गया। अली ने नजरें झुकाए जैसे कह रहा हूँ मैं हार गया, और माहिन ने मुस्कुराकर आंखें झुकाए जैसे कह रही हो मैं भी। रात के आखिर में बारिश फिर शुरू हुई। अली अकेला निकला, वही सड़क, वही कैफे, वही खाली कप। आसमान से गिरती हर बूंद कुछ यादें वापस ला रही थी, और दिल ने आहिस्ता कहा, तुम खामोश रहे मगर तुम्हारी खामोशी ने जिंदगी फिर बदल दिया। अली अब भी वही बैठा था एक खाली कप के सामने, जैसे वक्त थम गया हो। बाहर से गुजरने वाले शायद इसे एक आम शख्स समझते, मगर उसके अंदर एक ऐसी कहानी थी जो कभी खत्म नहीं हुई। माहिन गई तो सिर्फ एक जुमला कहकर, कभी कभी मोहब्बत काफी नहीं होती। वो जुमला अली के दिल में कांटे की तरह अटक गया।
वो सोचता रहा आखिर मोहब्बत कब काफी नहीं होती। माहिन ने सब कुछ छोड़ दिया, शहर, ख्वाब और वो शख्स जिसने उसके लिए दुनिया बदल दी। महीने बीत गए। एक दिन अचानक अली के दरवाजे पर दस्तक हुई। दरवाजा खोला, वही आंखें, वही खामोशी। माहिन सामने खड़ी थी। वक्त जैसे पलट गया मगर अल्फाज कहीं खो गए। दोनों खामोश थे, बस बारिश की आवाज दरमियान में बोल रही थी। अली ने हल्की सी मुस्कुराहट से कहा, अब आई हो जब सब कुछ बदल चुका है। माहिन ने आहिस्ता से कहा, नहीं अली, सब कुछ बदला नहीं, सिर्फ हम बदल गए। एक लम्हा ऐसा आया जब अली चाहता था कि वो सब कुछ भूल जाए, सारी नफरत, सारी दूरी, मगर दिल ने कहा नहीं। मोहब्बत की खूबसूरती यही है कि वो कभी मिटती नहीं, बस खामोश हो जाती है। माहिन ने जाते हुए दरवाजे पर मुड़कर कहा, अगर कभी किसी ने पूछा कि तुमने किससे मोहब्बत की तो कहना उससे जो खामोश रही मगर हमेशा दिल में बोलती रही। और वो चली गई, बारिश थम गई। अली के होंठों पर एक लफ्ज रह गया, हमेशा। महीने गुजर गए, जिंदगी ने दोनों को अलग रास्तों पर डाल लिया। अली ने खुद को काम, दोस्ती और खामोश मुस्कुराहटों में छुपा लिया। माहिन अब किसी और शहर में थी जहाँ लोग उसे देख कर कहते कितनी मजबूत लड़की है, मगर किसी ने उसकी आंखों में वो अधूरी दुआ नहीं। एक दिन अली को एक दावतनामा मिला शादी की। माहिन की शादी लफ्जों ने जैसे उसके दिल पर पत्थर रख दिया। कुछ देर तक वो सिर्फ उसको देखता रहा, फिर हंस दिया, ऐसे जैसे हंसने से दुख कम हो जाए। मोहब्बत का अंजाम शायद यही होता है कि एक जीता है और दूसरा यादों में मरता है। शादी वाले दिन वो दूर से आया, किसी को बताए बगैर, बस एक आखिरी नजर में। माहिन दुल्हन के जोड़े में रोशनियों में गिरी हुई, मगर चेहरे पर एक अजीब सा सुकून और आंखों में वही खामोशी। जब दोनों की नजरें मिली, वक्त फिर रुक गया। अली ने नजरें झुकाए जैसे कह रहा हूँ मैं हार गया, और माहिन ने मुस्कुराकर आंखें झुकाए जैसे कह रही हो मैं भी। रात के आखिर में बारिश फिर शुरू हुई। अली अकेला निकला, वही सड़क, वही केपे, वही खाली कप, आसमान से गिरती हर बूंद कुछ यादें वापस ला रही थी। और दिल ने आहिस्ता कहा, तुम खामोश रहे मगर तुम्हारी खामोशी ने जिंदगी फिर बदल लिया। अली अब भी वही बैठा था एक खाली कप के सामने, जैसे वक्त थम गया हो। बाहर से गुजरने वाले शायद इसे एक आम शख्स समझते, मगर उसके अंदर एक ऐसी कहानी थी जो कभी खत्म नहीं हुई। माहिन गई तो सिर्फ एक जुमला कहकर, कभी कभी मोहब्बत काफी नहीं होती। वो जुमला अली के दिल में कांटे की तरह अटक गया। वो सोचता रहा आखिर मोहब्बत कब काफी नहीं होती। माहिन ने सब कुछ छोड़ दिया, शहर, ख्वाब और वो शख्स जिसने उसके लिए दुनिया बदल दी। महीने बीत गए। एक दिन अचानक अली के दरवाजे पर दस्तक हुई। दरवाजा खोला, वही आंखें, वही खामोशी। माहिन सामने खड़ी थी। वक्त जैसे पलट गया मगर अल्फाज कहीं खो गए। दोनों खामोश थे, बस बारिश की आवाज दरमियान में बोल रही थी। अली ने हल्की सी मुस्कुराहट से कहा, अब आई हो जब सब कुछ बदल चुका है। माहिन ने आहिस्ता से कहा, नहीं अली, सब कुछ बदला नहीं, सिर्फ हम बदल गए। एक लम्हा ऐसा आया जब अली चाहता था कि वो सब कुछ भूल जाए, सारी नफरत, सारी दूरी, मगर दिल ने कहा नहीं। मोहब्बत की खूबसूरती यही है कि वो कभी मिटती नहीं, बस खामोश हो जाती है। माहिन ने जाते हुए दरवाजे पर मुड़कर कहा, अगर कभी किसी ने पूछा कि तुमने किससे मोहब्बत की तो कहना उससे जो खामोश रही मगर हमेशा दिल में बोलती रही। और वो चली गई, बारिश थम गई। अली के होंठों पर एक लफ्ज रह गया, हमेशा। महीने गुजर गए। जिंदगी ने दोनों को अलग रास्तों पर डाल लिया। अली ने खुद को काम, दोस्ती और खामोश मुस्कुराहटों में छुपा लिया। माहिन अब किसी और शहर में थी जहाँ लोग उसे देख कर कहते कितनी मजबूत लड़की है, मगर किसी ने उसकी आंखों में वो अधूरी दुआ नहीं। एक दिन अली को एक दावतनामा मिला शादी की। माहिन की शादी लफ्जों ने जैसे उसके दिल पर पत्थर रख दिया। कुछ देर तक वो सिर्फ उसको देखता रहा, फिर हंस दिया, ऐसे जैसे हंसने से दुख कम हो जाए। मोहब्बत का अंजाम शायद यही होता है कि एक जीता है और दूसरा यादों में मरता है। शादी वाले दिन वो दूर से आया, किसी को बताए बगैर, बस एक आखिरी नजर में। माहिन दुल्हन के जोड़े में रोशनियों में गिरी हुई, मगर चेहरे पर एक अजीब सा सुकून और आंखों में वही खामोशी। जब दोनों की नजरें मिली, वक्त फिर रुक गया। अली ने नजरें झुकाए जैसे कह रहा हूँ मैं हार गया, और माहिन ने मुस्कुराकर आंखें झुकाए जैसे कह रही हो मैं भी। रात के आखिर में बारिश फिर शुरू हुई। अली अकेला निकला, वही सड़क, वही केपे, वही खाली कप, आसमान से गिरती हर बूंद कुछ यादें वापस ला रही थी। और दिल ने आहिस्ता कहा, तुम खामोश रहे मगर तुम्हारी खामोशी ने जिंदगी फिर बदल लिया। अली अब भी वही बैठा था एक खाली कप के सामने, जैसे वक्त थम गया हो। बाहर से गुजरने वाले शायद इसे एक आम शख्स समझते, मगर उसके अंदर एक ऐसी कहानी थी जो कभी खत्म नहीं हुई। माहिन गई तो सिर्फ एक जुमला कहकर, कभी कभी मोहब्बत काफी नहीं होती। वो जुमला अली के दिल में कांटे की तरह अटक गया।
वो सोचता रहा आखिर मोहब्बत कब काफी नहीं होती। माहिन ने सब कुछ छोड़ दिया, शहर, ख्वाब और वो शख्स जिसने उसके लिए दुनिया बदल दी। महीने बीत गए। एक दिन अचानक अली के दरवाजे पर दस्तक हुई। दरवाजा खोला, वही आंखें, वही खामोशी। माहिन सामने खड़ी थी। वक्त जैसे पलट गया मगर अल्फाज कहीं खो गए। दोनों खामोश थे, बस बारिश की आवाज दरमियान में बोल रही थी। अली ने हल्की सी मुस्कुराहट से कहा, अब आई हो जब सब कुछ बदल चुका है। माहिन ने आहिस्ता से कहा, नहीं अली, सब कुछ बदला नहीं, सिर्फ हम बदल गए। एक लम्हा ऐसा आया जब अली चाहता था कि वो सब कुछ भूल जाए, सारी नफरत, सारी दूरी, मगर दिल ने कहा नहीं। मोहब्बत की खूबसूरती यही है कि वो कभी मिटती नहीं, बस खामोश हो जाती है। माहिन ने जाते हुए दरवाजे पर मुड़कर कहा, अगर कभी किसी ने पूछा कि तुमने किससे मोहब्बत की तो कहना उससे जो खामोश रही मगर हमेशा दिल में बोलती रही। और वो चली गई, बारिश थम गई। अली के होंठों पर एक लफ्ज रह गया, हमेशा। महीने गुजर गए, जिंदगी ने दोनों को अलग रास्तों पर डाल लिया। अली ने खुद को काम, दोस्तियों और खामोश मुस्कुराहटों में छुपा लिया। माहिन अब किसी और शहर में थी जहाँ लोग उसे देख कर कहते कितनी मजबूत लड़की है, मगर किसी ने उसकी आंखों में वो अधूरी दुआ नहीं दी। एक दिन अली को एक दावतनामा मिला, शादी की। माहिन की शादी। लफ्जों ने जैसे उसके दिल पर पत्थर रख दिया। कुछ देर तक वो सिर्फ उसको देखता रहा, फिर हंस दिया, ऐसे जैसे हंसने से दुख कम हो जाए। मोहब्बत का अंजाम शायद यही होता है कि एक जीता है और दूसरा यादों में मरता है। शादी वाले दिन वो दूर से आया, किसी को बताए बगैर, बस एक आखिरी नजर में। माहिन दुल्हन के जोड़े में रोशनियों में गिरी हुई, मगर चेहरे पर एक अजीब सा सुकून और आंखों में वही खामोशी। जब दोनों की नजरें मिली, वक्त फिर रुक गया। अली ने नजरें झुकाए जैसे कह रहा हूँ मैं हार गया, और माहिन ने मुस्कुराकर आंखें झुकाए जैसे कह रही हो मैं भी। रात के आखिर में बारिश फिर शुरू हुई। अली अकेला निकला, वही सड़क, वही कैफे, वही खाली कप। आसमान से गिरती हर बूंद कुछ यादें वापस ला रही थी, और दिल ने आहिस्ता कहा, तुम खामोश रहे मगर तुम्हारी खामोशी ने जिंदगी फिर बदल दिया। अली अब भी वही बैठा था, एक खाली कप के सामने, जैसे वक्त थम गया हो। बाहर से गुजरने वाले शायद इसे एक आम शख्स समझते, मगर उसके अंदर एक ऐसी कहानी थी जो कभी खत्म नहीं हुई। माहिन गई तो सिर्फ एक जुमला कहकर, कभी कभी मोहब्बत काफी नहीं होती। वो जुमला अली के दिल में कांटे की तरह अटक गया। वो सोचता रहा आखिर मोहब्बत कब काफी नहीं होती। माहिन ने सब कुछ छोड़ दिया, शहर, ख्वाब और वो शख्स जिसने उसके लिए दुनिया बदल दी। महीने बीत गए। एक दिन अचानक अली के दरवाजे पर दस्तक हुई। दरवाजा खोला, वही आंखें, वही खामोशी। माहिन सामने खड़ी थी। वक्त जैसे पलट गया मगर अल्फाज कहीं खो गए। दोनों खामोश थे, बस बारिश की आवाज दरमियान में बोल रही थी। अली ने हल्की सी मुस्कुराहट से कहा, अब आई हो जब सब कुछ बदल चुका है। माहिन ने आहिस्ता से कहा, नहीं अली, सब कुछ बदला नहीं, सिर्फ हम बदल गए। एक लम्हा ऐसा आया जब अली चाहता था कि वो सब कुछ भूल जाए, सारी नफरत, सारी दूरी, मगर दिल ने कहा नहीं। मोहब्बत की खूबसूरती यही है कि वो कभी मिटती नहीं, बस खामोश हो जाती है। माहिन ने जाते हुए दरवाजे पर मुड़कर कहा, अगर कभी किसी ने पूछा कि तुमने किससे मोहब्बत की तो कहना उससे जो खामोश रही मगर हमेशा दिल में बोलती रही। और वो चली गई, बारिश थम गई। अली के होंठों पर एक लफ्ज रह गया, हमेशा। महीने गुजर गए। जिंदगी ने दोनों को अलग रास्तों पर डाल लिया। अली ने खुद को काम, दोस्तियों और खामोश मुस्कुराहटों में छुपा लिया। माहिन अब किसी और शहर में थी जहाँ लोग उसे देख कर कहते कितनी मजबूत लड़की है, मगर किसी ने उसकी आंखों में वो अधूरी दुआ नहीं दी। एक दिन अली को एक दावतनामा मिला, शादी की। माहिन की शादी। लफ्जों ने जैसे उसके दिल पर पत्थर रख दिया। कुछ देर तक वो सिर्फ उसको देखता रहा, फिर हंस दिया, ऐसे जैसे हंसने से दुख कम हो जाए। मोहब्बत का अंजाम शायद यही होता है कि एक जीता है और दूसरा यादों में मरता है। शादी वाले दिन वो दूर से आया, किसी को बताए बगैर, बस एक आखिरी नजर में। माहिन दुल्हन के जोड़े में रोशनियों में गिरी